वेलकम एवरीवन आम ऑफिशियल सॉल्यूशन को समस्त को स्वागत। आज आम भिडियो नहीं आसु जो सोशल स्टडी रही तार मेथड पेपर रे प्राय 30 टी क्वेश्चन आम नहीं आसु एवं किसी नोट मध्य देबू जहाँ द्वारा आपण भल भाव में आपण एग्जाम टी क्रैक करि पारिबे। तेणु लेट न करी चलत आम वीडियो स्टार्ट करवा। तेणु आम फास्ट क्वेश्चन होची शिक्षण प्रक्रियार 3टी विभाग रही जदि आम फास्ट देखा ताने फास्ट होची लक्ष्य निर्धारण आउ सेकेंड जदि देखा लक्ष्य प्राप्ति। तेणु ये दुईटी व्यवस्था रही से कौची ताहले थर्ड होची सपनाटा कौन रही ताने ए रे रही परीक्षा, बी रे रही प्रश्नपत्र, सी रे रही मूल्यांकन एवं डी रे रही कौनसी नुहे। तेणु चारोटी ऑप्शन मध्य जदि आम देखा ताले सी होची आमर सठिक आंसर जहाँकि मूल्यांकन। नेक्स्ट क्वेश्चन जदि आम देखा से कौची केउठी मूल्यांकन उद्देश्य नुहे। एठी मध्य नेगेटिव क्वेश्चन से पचारछि। ए रे अछि शिक्षादान प्रणाली को अधिक परिमार्जित करिबा, बी रे अछि शिक्षादान लक्ष्य हासिल हैला कि नाही जानिबा, सी रे अछि शिक्षार्थी को वृत्ति चयन पाई सहाय्य करिबा, डी रे अछि शिक्षार्थी को ऊपर क्लास को पास करेबा। तेणु चारोटी ऑप्शन मध्य आम जदि देखा ताले सी होची एठी हमर सठिक आंसर मूल्यांकन उद्देश्य केबे भी हेबो नाही जे शिक्षार्थी को वृत्ति चयन करिबा पाई। नेक्स्ट क्वेश्चन जदि आम देखा वर्तमान आम विद्यालय रे केते प्रकार मूल्यांकन व्यवस्था प्रचलित अछि 2, 3, 4, 5। तेणु चारोटी ऑप्शन मध्य जदि आम देखा ताले दुईटी होची तुमर कौन रही ना मूल्यांकन प्रकार रही। नेक्स्ट क्वेश्चन जदि आम देखा समापन परीक्षा केते बेले करा जाए। जदि समापन परीक्षा आम देखा ए रे अछि गोटिए पीरियड शिक्षादान शिक्षण परे करा जाए, बी रे अछि एकाधिक पीरियड शिक्षादान शिक्षण परे, सी रे अछि पूर्ण प्रसंग शिक्षादान शिक्षण उपरे, डी रे अछि वर्षकर पाठ शिक्षादान शिक्षण परे। तेणु चारोटी ऑप्शन मध्य जदि आम देखा ताले डी होची एठी हमर सठिक आंसर जो समापन होची परीक्षा करा जाए ताहा वर्षकर पाठ शिक्षादान शेष परे तापरे आम परीक्षाटी करिथाउ। नेक्स्ट क्वेश्चन जदि आम देखा लिखित परीक्षा रे केते प्रकार प्रश्न पचारि जाई थाए। ताने ए रे अछि 2, 3, 4, 5। तेणु चारोटी ऑप्शन मध्य जदि आम देखा ताले बी होची एटी आमर सठिक आंसर जहाँकि 3 प्रकार प्रश्न पचार जाई थाए। नेक्स्ट क्वेश्चन जदि आम देखा प्रश्न गुड़िक कहाँ आधार रे हेबा दरकार। ए रे अछि शिक्षण उद्देश्य, बी रे अछि विषय भित्तिक, सी रे अछि शिक्षण अभिज्ञता, डी रे अछि शिक्षण प्रक्रिया। तेणु चारोटी ऑप्शन मध्य जदि आम देखा ताले ए होची एठी हमर सठिक आंसर जहाँकि शिक्षण उद्देश्य अनुसार प्रश्न गुड़िक आमर हेबा उचित। नेक्स्ट क्वेश्चन जदि आम कहूँ निम्नलिखित केउठी सामाजिक विज्ञान शिक्षार चिंता शक्तिर उन्मेष उद्देश्य संपर्कित। ए रे अछि शिक्षार्थी समस्या गुड़ी को चिन्हि पारे, बी रे अछि समस्या विश्लेषण करि पारे, सी रे अछि तथ्य नीति को बाछि पारे, डी रे अछि उपरोक्त समस्त। तेणु चारोटी ऑप्शन मध्य जदि आम देखा ए सबु गुड़िक आमर होची दरकार होता है फर्स्ट ऑप्शन, सेकेंड ऑप्शन एवं थर्ड ऑप्शन। तेणु चारोटी ऑप्शन मध्य जदि आम देखा ताले डी होची आमर सठिक आंसर। नेक्स्ट क्वेश्चन जदि आम देखा से कौची गोटे भल प्रश्नपत्र केउठी एक भल पदक्षेप। ए रे अछि पठित विषय वस्तुर क्षेत्र निर्वाचन, बी रे अछि शिक्षण उद्देश्य चिन्हटीकरण, सी रे अछि प्रश्नपत्र नक्शा प्रस्तुति, 4 रे अछि उपरोक्त समस्त। तेणु चारोटी ऑप्शन मध्य जदि आम देखा ताले फर्स्ट पॉइंट भी इम्पोर्टेंट, बी टा भी इम्पोर्टेंट एवं सी टा भी इम्पोर्टेंट। तेणु उपरोक्त समस्त ये होची सठिक आंसर। तेणु ऑप्शन डी इज करेक्ट आंसर। नेक्स्ट क्वेश्चन जदि आम देखा प्रश्नपत्र प्रस्तुति पाई केउठी एक गुरुत्वपूर्ण कार्य। ए रे अछि प्रश्नर प्रकार, बी रे अछि दक्षतार गुरुत्व, सी रे अछि परीक्षण नक्शा प्रस्तुति, डी रे अछि प्रत्येक प्रश्नर मूल्य। तेणु चारोटी ऑप्शन मध्य जदि आम देखा ताले सी होची एठी हमर सठिक आंसर
ଯାହାକି ପରୀକ୍ଷଣ ନକ୍ସା ପ୍ରସ୍ତୁତି। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଯଦି ଆମେ ଦେଖିବା, ଉଦ୍ଦେଶ୍ୟକୁ ଗୁରୁତ୍ୱ ଦେବାର କାରଣ କ'ଣ? ଏର ଅଛି ଉଚ୍ଚତର ସମସ୍ୟାକୁ ଏର ଅଛି ଉଚ୍ଚତର ସାମର୍ଥ୍ୟକୁ ପରୀକ୍ଷଣ କରିବା ପାଇଁ ସୁଯୋଗ ସୃଷ୍ଟି। ବିର ଅଛି ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ହାସଲ ହୋଇଛି କି ନାହିଁ ତାହା ଜଣାପଡ଼ିବ। ସିର ଅଛି ସବୁ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ଉପରେ ପ୍ରଶ୍ନ ପଚରାଯିବ। ଡିରେ ଅଛି କେଉଁ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ କେତେ ସହଜ କେତେ କଷ୍ଟ ତାହା ଜଣାପଡ଼ିବ। ତେଣୁ ଚାରୋଟି ଅପସନ୍ ମଧ୍ୟରୁ ଯଦି ଆମେ ଦେଖିବା ତାହେଲେ ଏ ହେଉଛି ଏଠି ଆମର ସଠିକ୍ ଆନ୍ସର୍, ଯାହାକି ଉଚ୍ଚତର ସାମର୍ଥ୍ୟକୁ ପରୀକ୍ଷଣ କରିବା ପାଇଁ ସୁଯୋଗ ସୃଷ୍ଟି କରିବା ନିହାତି ଆବଶ୍ୟକ। 30 ନମ୍ବର ଯଦି ଆମେ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଦେଖିବା, ପରୀକ୍ଷଣ ପାଇଁ ଆବଶ୍ୟକ ପ୍ରଶ୍ନପତ୍ର ପାଇଁ କେଉଁଭଳି ପ୍ରଶ୍ନ ପଚରାଯାଏ? ଏରେ ଅଛି ଦୀର୍ଘ ଉତ୍ତରମୂଳକ, ବିରେ ଅଛି ସଂକ୍ଷିପ୍ତ ଉତ୍ତରମୂଳକ, ସିରେ ଅଛି ବସ୍ତୁନିଷ୍ଠ, ଡିରେ ଅଛି ଉପରୋକ୍ତ ସମସ୍ତ। ତେଣୁ ଏ ଚାରୋଟି ଅପସନ୍ ମଧ୍ୟରୁ ଯଦି ଆମେ ଦେଖିବା ତାହେଲେ ଡି ହେଉଛି ଏଠି ଆମର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର୍, ଯାହାକି ଉପରୋକ୍ତ ସମସ୍ତ ବା ଅଲ୍ ଅଫ୍ ଦ ଏବଭ୍। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଯଦି ଆମେ ଦେଖିବା, ନିମ୍ନୋକ୍ତ ଗୁଡ଼ିକ ମଧ୍ୟରୁ କେଉଁଠି ଏକ ଉତ୍ତମ ପ୍ରଶ୍ନର ଗୁଣ? ଏରେ ଅଛି ପ୍ରଶ୍ନଟି ସରଳ ଓ କ୍ଷୁଦ୍ର ହେବ। ବିରେ ରହିଛି ପ୍ରଶ୍ନରେ ବ୍ୟବହୃତ ଭାଷା ସରଳ ଓ ବୋଧଗମ୍ୟ ହେବ। ସିରେ ଅଛି ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ହେବ। ଡିରେ ଅଛି ଉପରୋକ୍ତ ସମସ୍ତ। ତେଣୁ ଚାରୋଟି ଅପସନ୍ ମଧ୍ୟରୁ ଯଦି ଆମେ ଦେଖିବା ଡି ହେଉଛି ଏଠି ଆମର ସଠିକ୍ ଆନ୍ସର୍। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଯଦି ଆମେ ଦେଖିବା, ବହୁତ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟିଂ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଅଛି। କେତେ ପ୍ରକାର ଉତ୍ତର ଯୋଗାଣ ପ୍ରଶ୍ନ ରହିଛି? ଏରେ ଅଛି 2, ବିରେ ଅଛି 3, ସିରେ ଅଛି 4 ଏବଂ ଡିରେ ଅଛି 5। ତେଣୁ ଚାରୋଟି ଅପସନ୍ ମଧ୍ୟରୁ ଯଦି ଆମେ ଦେଖିବା ତାହେଲେ ସି ହେଉଛି ଏଠି ଆମର ସଠିକ୍ ଆନ୍ସର୍, ଯାହାକି 4 ହେବ। 36 କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଯଦି ଆମେ ଦେଖିବା, ଏଟା ମଧ୍ୟ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଆମ ପାଇଁ ଅଛି। ପ୍ରଶ୍ନପତ୍ର ନକ୍ସା ବା ବ୍ଲୁ ପ୍ରିଣ୍ଟ ଯେଉଁ ରହିଥାଏ ସେଥିରେ ନିମ୍ନୋକ୍ତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁଠି ନଥାଏ? ଏଠି ମଧ୍ୟ ନେଗେଟିଭ୍ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ସେ ପଚାରିଛି। ଏରେ ଅଛି ପ୍ରଶ୍ନର ପ୍ରକାରଭେଦ, ବିରେ ଅଛି ମୂଲ୍ୟାୟନ, ସିରେ ଅଛି ବିଷୟବସ୍ତୁ, ଡିରେ ଅଛି ଶୈକ୍ଷିକ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ। ତେଣୁ ଚାରୋଟି ଅପସନ୍ ମଧ୍ୟରୁ ଯଦି ଆମେ ଦେଖିବା ତାହେଲେ ବି ହେଉଛି ଏଠି ଆମର ସଠିକ୍ ଆନ୍ସର୍, ଯାହାକି ମୂଲ୍ୟାୟନ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଯଦି ଆମେ ଦେଖିବା, ସେ କହୁଛି ନିମ୍ନୋକ୍ତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁଠି ପିଲାମାନଙ୍କର ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଶିକ୍ଷଣ ଦୁର୍ବଳତା ପରିମାପ କରିଥାଏ? ତେଣୁ ଚାରୋଟି ଅପସନ୍ ମଧ୍ୟରୁ ଯଦି ଆମେ ଦେଖିବା, ଏରେ ଅଛି ବାର୍ଷିକ ପରୀକ୍ଷା, ବିରେ ଅଛି ଏକକ ପରୀକ୍ଷା, ସିରେ ଅଛି ନିଦାନାତ୍ମକ ପରୀକ୍ଷା, ଡିରେ ଅଛି କ୍ରମୋନ୍ନତ ପରୀକ୍ଷା। ତେଣୁ ଚାରୋଟି ଅପସନ୍ ମଧ୍ୟରୁ ଯଦି ଆମେ ଦେଖିବା ତାହେଲେ ସି ହେଉଛି ଏଠି ଆମର ସଠିକ୍ ଆନ୍ସର୍, ଯାହାକି ଦୁର୍ବଳତା ପରିମାପ କରିଥାଏ ନିଦାନାତ୍ମକ ପରୀକ୍ଷା। 40 ନମ୍ବର ଯଦି ଆମେ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଦେଖିବା, ନିମ୍ନୋକ୍ତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁଠି ଦୀର୍ଘ ଉତ୍ତରମୂଳକ ପ୍ରଶ୍ନର ତ୍ରୁଟି ନୁହେଁ? ଏରେ ଅଛି ପାଠ୍ୟପୁସ୍ତକର ସମସ୍ତ ବିଷୟ ଉପରେ ପ୍ରଶ୍ନ କରିହୁଏ ନାହିଁ। ବିରେ ଅଛି ଶିକ୍ଷାର୍ଥୀ ବିଷୟଗୁଡ଼ିକୁ ଘୋଷି ମନେ ରଖିବାକୁ ପଡ଼େ। ସିରେ ଅଛି ମୂଲ୍ୟାୟନ ବ୍ୟକ୍ତିଗତ ତାରତମ୍ୟ ରଖେ। ଡିରେ ଅଛି ଶିକ୍ଷାର୍ଥୀ ସ୍ୱାଧୀନ ଭାବେ ଚିନ୍ତା କରି ଉତ୍ତର ଦେବାରେ ସୁଯୋଗ ପାଏ ନାହିଁ। ତେଣୁ ଚାରୋଟି ଅପସନ୍ ମଧ୍ୟରୁ ଯଦି ଆମେ ଦେଖିବା ତାହେଲେ ବି ହେଉଛି ଏଠି ଆମର ସଠିକ୍ ଆନ୍ସର୍, ଯାହାକି ଘୋଷି ମନେ ରଖିବାକୁ ପଡ଼େ। ତେଣୁ ଏଇ ଅପସନ୍ଟି ଆମର ଭୁଲ ଅଛି। 42 ଯଦି ଆମେ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଦେଖିବା, କେଉଁ ପ୍ରକାର ପ୍ରଶ୍ନ ଦ୍ୱାରା ଶିକ୍ଷାର୍ଥୀର ଚିନ୍ତା ଶକ୍ତିର ପରିପ୍ରକାଶ ଦକ୍ଷତା ଅଧିକ ଭଲ ଭାବରେ ମାପ କରାଯାଇପାରେ? ଏରେ ଅଛି ଦୀର୍ଘ ଉତ୍ତରମୂଳକ, ବିରେ ଅଛି ସଂକ୍ଷିପ୍ତ ଉତ୍ତରମୂଳକ, ସିରେ ଅଛି ଅତି ସଂକ୍ଷିପ୍ତ ଉତ୍ତରମୂଳକ, ଡିରେ ଅଛି ବସ୍ତୁନିଷ୍ଠ। ତେଣୁ ଚାରୋଟି ଅପସନ୍ ମଧ୍ୟରୁ ଯଦି ଆମେ ଦେଖିବା ତାହେଲେ ଏ ହେଉଛି ଏଠି ଆମର ସଠିକ୍ ଆନ୍ସର୍, ଯାହାକି ଦୀର୍ଘ ଉତ୍ତରମୂଳକ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଯଦି ଆମେ ଦେଖିବା, ନିମ୍ନୋକ୍ତ କେଉଁ ଶବ୍ଦଟି ଦୀର୍ଘ ଉତ୍ତରମୂଳକ ଶବ୍ଦରେ ବ୍ୟବହାର କରାଯାଏ? ଏରେ ଅଛି ବର୍ଣ୍ଣନା କର, ବିରେ ଅଛି ବ୍ୟାଖ୍ୟା କର, ସିରେ ଅଛି ଆଲୋଚନା କର, ଡିରେ ଅଛି ଉପରୋକ୍ତ ସମସ୍ତ। ତେଣୁ ଚାରୋଟି ଅପସନ୍ ମଧ୍ୟରୁ ଯଦି ଆମେ ଦେଖିବା ତାହେଲେ ଡି ହେଉଛି ଏଠି ଆମର ସଠିକ୍ ଆନ୍ସର୍, ଯାହାକି ଉପରୋକ୍ତ ସମସ୍ତ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଯଦି ଆମେ ଦେଖିବା, ନିମ୍ନୋକ୍ତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁଠି ସାଦୃଶ୍ୟ ପ୍ରକାର ପ୍ରଶ୍ନର ଉଦାହରଣ ଅଟେ? ଏରେ ଅଛି ମାନଚିତ୍ରରେ ଦିଲ୍ଲୀ ଓ କଲିକତା ଦେଖାଅ,
बी रे अछि ओडिशार राजधानी केउठारे अवस्थित सी रे अछि ओडिशार दीर्घतम नदीर नाम कौन डी रे अछि ओडिशा ओडिया केरल इच टू डेस कौन हम ये आंसर से आमको पचार तेणु चारोटी ऑप्शन मध्य जदि आम देखा ताहले डी हूँ आमर सठिक आंसर यह एक सादृश्य प्रकार प्रश्नर उदाहरण। नेक्स्ट क्वेश्चन जदि आम देखा से पचारुछि केते प्रकार निर्वाचन प्रश्न अच्छी 2 3 4 5 तेणु चारोटी ऑप्शन मध्य जदि आम देखा ताले बी हूँ आमर सठिक आंसर जहाँकि 3 प्रकार आमर निर्वाचन प्रश्न रही। नेक्स्ट क्वेश्चन जदि आम देखा 2टी संभाव्य उत्तर थिबा प्रश्न को कि प्रकार प्रश्न कह जाए समापन कह जाए मेलक दी विकल्प डी रही बहु विकल्प तेणु चारोटी ऑप्शन मध्य जदि आम देखा ताले सी हूँ आमर सठिक आंसर जहाँकि दी विकल्प प्रश्न बोली कह जाए जदि 2टी तार संभाव्य उत्तर थाए। नेक्स्ट क्वेश्चन जदि आम देखा केउं प्रश्न रे चिरंतन सत्य बा सेभली उक्ति व्यवहार करा जाए ए रे अछि दी विकल्प अनुक्रिया बी रे अछि समापन सी रे अछि मेलक या डी रे अछि वर्गीकरण तेणु चारोटी ऑप्शन मध्य जदि आम देखा ताले ए हूँ आमर सठिक आंसर जहाँकि दी विकल्प अनुक्रिया रे आम चिरंतन सत्य से भली उक्ति आम व्यवहार करिथाउ। नेक्स्ट क्वेश्चन जदि आम देखा केउं प्रश्न रे अप्रासंगिक तथ्य को स्थान दिया जाए नहीं ए रे अछि बहु विकल्प बी रे अछि मेलक सी रे अछि शून्य स्थान पूरण डी रे अछि दी विकल्प तेणु चारोटी ऑप्शन मध्य जदि आम देखा ताले डी हूँ आमर सठिक आंसर जहाँकि दी विकल्प। नेक्स्ट क्वेश्चन जदि आम देखा निम्नोक्त मध्यरु केउंठी मेलक प्रश्नर एक गुण ए रे अछि प्रत्येक प्रश्नर एकांश समजातीय हेबो बी रे अछि परीक्षण रे साहित्यिक शैली व्यवहार करा जाए नहीं सी रे अछि परीक्षक परीक्षार्थी ठारू कौन चाहूँचंती स्पष्ट हेबो डी रे अछि कौनसी अप्रासंगिकता तथ्य स्थान पाए नहीं चारोटी ऑप्शन मध्य जदि आम देखा ताले ए हूँ आमर सठिक आंसर जहाँकि प्रत्येक प्रश्नर एकांश समजातीय हेबो। नेक्स्ट क्वेश्चन जदि आम देखा बहु विकल्प प्रश्नर भूल विकल्प को कौन कह जाए ए रे अछि उत्तर बी रे अछि विक्षेपक सी रे अछि एकांश डी रे अछि अनुक्रिया तेणु चारोटी ऑप्शन मध्य जदि आम देखा ताले बी हूँ आमर सठिक आंसर जहाँकि विक्षेपक कह जाए। 66 क्वेश्चन जदि आम देखा केउं प्रश्न द्वारा बहु प्रकार शिक्षण उद्देश्य मापिबा संभव होता है ए रे अछि मेलक बी रे अछि समापन सी रे अछि बहु विकल्प डी रे अछि दी विकल्प तेणु चारोटी ऑप्शन मध्य जदि आम देखा ताले सी हूँ आमर सठिक आंसर जहाँकि बहु विकल्प। नेक्स्ट क्वेश्चन जदि आम देखा से कुछ निम्नोक्त मध्यरु केउंठी बहु विकल्प प्रश्नर गोटे गुण ए रे अछि प्रश्न पाई 4 बा 5टी विकल्प उत्तर थाए बी रे अछि परीक्षण रे प्रश्न गुड़िक संख्यार थाए सी रे अछि एगुड़िक वर्गीकरण बा सज्जीकरण आकार रे थाए डी रे अछि उपरोक्त समस्त तेणु चारोटी ऑप्शन मध्य जदि आम देखा ताले डी हूँ आमर सठिक आंसर जहाँकि उपरोक्त समस्त। 70 नंबर जदि आम क्वेश्चन देखा शिक्षण दुर्बलता निदान करिवार प्रथम प्रक्रियाटी कौन ए रे अछि शिक्षार्थीर क्रिया प्रतिक्रिया तनखी करिवा बी रे अछि पर्यवेक्षण सी रे अछि अवधारणार अवबोध डी रे अछि मौखिक परीक्षा द्वारा स्तर निरूपण तेणु चारोटी ऑप्शन मध्य जदि आम देखा ताले बी हूँ आमर सठिक आंसर जहाँकि पर्यवेक्षण। नेक्स्ट क्वेश्चन जदि आम देखा पिलामानंकर शिक्षण दुर्बलता को केउं उपाय रे आमे मूल्यांकन करि परिबा ए रे अछि अनौपचारिक मूल्यांकन बी रे अछि जांच तालिका सी रे अछि निर्धारण मापक डी रे अछि उपरोक्त समस्त तेणु चारोटी ऑप्शन मध्य जदि आम देखा ताले डी हूँ आमर सठिक आंसर। नेक्स्ट क्वेश्चन जदि आम देखा निम्नोक्त मध्यरु केउंठी
କେତେକ ପିଲାଙ୍କ ଠାରେ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଶିକ୍ଷଣ ଦୁର୍ବଳତା ସୃଷ୍ଟି କରିଥାଏ। ଏରେ ଅଛି ଅନୁପଯୁକ୍ତ ଶିକ୍ଷାଦାନ ପଦ୍ଧତି, ବିରେ ଅଛି ପରୀକ୍ଷା ପ୍ରଣାଳୀ, ସିରେ ଅଛି ଶିକ୍ଷକଙ୍କ ବ୍ୟବହାର, ଡିରେ ଅଛି ପିତାମାତାଙ୍କ ମନୋଭାବ। ତେଣୁ 4ଟି ଅପସନ୍ ମଧ୍ୟରୁ ଯଦି ଆମେ ଦେଖିବା ତାହେଲେ ଏ ହେଉଛି ଏଠି ଆମର ସଠିକ୍ ଆନ୍ସର୍, ଯାହାକି ଅନୁପଯୁକ୍ତ ଶିକ୍ଷାଦାନ ପଦ୍ଧତି। ତାହା ଯୋଗୁଁ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଶିକ୍ଷଣ ଦୁର୍ବଳତା ସୃଷ୍ଟି ହୋଇଥାଏ ପିଲାମାନଙ୍କ ଠାରେ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଯଦି ଆମେ ଦେଖିବା, ସେ କହୁଛି ଛୋଟ ଦଳରେ ସମସ୍ୟା ସମ୍ପର୍କିତ ଅଧିବେଶନ କେଉଁ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ସହ ସମ୍ପର୍କିତ? ଏରେ ଅଛି ପରୀକ୍ଷା, ବିରେ ଅଛି ମୂଲ୍ୟାୟନ, ସିରେ ଅଛି ଉଭୟ ଏ ଓ ବି, ଡିରେ ଅଛି ପ୍ରତିକାରମୂଳକ ଶିକ୍ଷା। ତେଣୁ 4ଟି ଅପସନ୍ ମଧ୍ୟରୁ ଯଦି ଆମେ ଦେଖିବା ତାହେଲେ ଡି ହେଉଛି ଏଠି ଆମର ସଠିକ୍ ଆନ୍ସର୍, ଯାହାକି ପ୍ରତିକାରମୂଳକ ଶିକ୍ଷା ନିହାତି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ସହ ଏହା ସମ୍ପର୍କିତ। ଲାଷ୍ଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଯଦି ଆମେ ଦେଖିବା, ଯେଉଁମାନେ ନିର୍ବାଚକ ଅମୂର୍ତ୍ତ ଶିକ୍ଷାଦାନ ଉପାୟରେ ଶିଖିବାରେ ଅସୁବିଧାରେ ପଡ଼ନ୍ତି ସେମାନଙ୍କୁ କେଉଁ ଉପକରଣ ବ୍ୟବହାର କରି ଶିକ୍ଷା ଦିଆଯାଇପାରିବ? ଏରେ ଅଛି ଦୃଶ୍ୟ ଶ୍ରାବ୍ୟ, ବିରେ ଅଛି ଦୃଶ୍ୟ, ସିରେ ଅଛି ଶ୍ରାବ୍ୟ, ଡିରେ ଅଛି ଉପଯୁକ୍ତ କେଉଁଠି ନୁହେଁ। ତେଣୁ 4ଟି ଅପସନ୍ ମଧ୍ୟରୁ ଯଦି ଆମେ ଦେଖିବା ତାହେଲେ ଏ ହେଉଛି ଏଠି ଆମର ସଠିକ୍ ଆନ୍ସର୍, ଯାହାକି ଦୃଶ୍ୟ ଶ୍ରାବ୍ୟ। ସେସନ୍ଟି ଆପଣଙ୍କୁ ଯଦି ଭଲ ଲାଗିଛି ତାହେଲେ ଆପଣ ଲାଇକ୍ କରିବେ, ସେୟାର କରିବେ ଏବଂ କମେଣ୍ଟ କରିବା ପାଇଁ ଜମା ବି ଭୁଲିବେ ନାହିଁ। ଯଦି ଆପଣଙ୍କର ଆଉ କିଛି ରିକ୍ୱାରମେଣ୍ଟ ରହିଛି ତାହେଲେ ଆପଣ କମେଣ୍ଟ ମାଧ୍ୟମରେ ଜଣାନ୍ତୁ, ତାର ଆମେ ମଧ୍ୟ ଭିଡ଼ିଓ ଆପଣଙ୍କ ପାଖକୁ ନେଇ ଆସିବୁ। ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ଫର୍ ୱାଚିଂ।